जय जगन्नाथ दो ओडिशा पॉलिटिक्स को आपण समस्त स्वागत। आज टॉपिक होची बीजेडी रो इस्लामनगर प्रेम। आपण माने भाबुतो इस्लामनगर कोन? ओडिशा रो मालकानगिरी जिल्ला रे जो जिल्ला आदिवासी अध्युषित अंचल से जिल्ला रो मोटू अंचल रे 100 एकर जमी को कब्जा करिकि को बोली भाबे लैंड जिहाद करा जाय कि गोटे नुवा इस्लामनगर प्रस्तुति करा जायतिला ता विषय आपण माने किछि दिन हबो गणमाध्यम रे देखिदिबे। आ आज ए घटना आज देश विदेश रे चर्चा। आपण मानक मन रे हजार क्वेश्चन आसुतबो कि हम ओडिशा रे अनेक लोक अछन जो माने पाखर आज भूमि खंडे नाही, जो माने आज सरकारी सुविधा वंचित अछंती, अनेक गाँ को रास्ता मध्य नहीं। से मालकानगिरी कथा जदि कहबा आदिवासी अध्युषित अंचल रे एमिति अनेक गाँ अछि जो गाँ को रास्ता पानी सुविधा आज जे 25 वर्ष सरकार पहुंची पारि नांती। आज भी लोक मान पाखर बिजुली पहुंची पारिनी, हेले सरकारी जगह को कब्जा करिकि केमिति मासूम खान नामक ए जमी माफिया जनक कहा छत्र छाया रे आज एते बड़ साम्राज्य करिदेला। पुनी सबुठु आश्चर्यर कथा कि सरकारी सहायता रे रास्ता पहुंची जाईची, सरकारी सहायता रे पोखरी खोला जाईची, सरकारी सहायता रे ट्रांसफार्मर लगाई सेठी करेंट मध्ये दिया जाईची। या पछरे सबुठु बड़ हाथ अछि बीजेडी रो नेता जे एबे नुआ नुआ जाई कांग्रेस रो बीजेडी रो मिसिचंदी प्रदीप माझीकर काले ए जो मासूद खान नामक जण व्यक्ति जनक काले होउचंदी डाहण हाथ। आ प्रदीप माझीकर छत्र छाया तळे सेठी काले एही प्रकार कार्य घटुतला। आ एबे तो गणमाध्यम रे मु गोटे वीडियो देखिली, सेठी काले किछि आपत्तिजनक जिंस मिलुची, किछि मेडिसिन मध्ये व्यवहार करा जाउची। आ सेठी कोन घटुतला सेटु आपण माने जानि परुथबे। तो ए पूर्व सरकार दीर्घ 25 वर्ष धरिकी यही परि भाबे केते जे मनमुखी शासन चलैछि, केते निजर कुजी नेता माननकु जमी माफिया माननकु ओडिसा रा मूल्यवान जमी को आज टेकी दैछंती। आ एउड आपण माने जानि परुथबे कि बीजेडी रो काहे केते बांग्लादेशी प्रीति। नवीन बाबू तो 5T शासन चलाउथले, टेक्नोलॉजी ट्रांसपेरेंसी शासन चलाउथले। केमिति पांडु बाबू जानि पारिलेनी कि सरकारी जंगल जमी को कब्जा करिकि जने 100 एकर भितरे निजर साम्राज्य विस्तार करा जायछि, सेठी इलीगल काम करा जाउछि, सेठी कि सरकारी सुविधा मध्ये पहुंचा जाउछि। कोट ना कोट या पछरे बड़ बड़ नेता मंत्री कर भी मध्ये हाथ थिला। एटा केवल 100 एकर जगह नो, एही परि भाबे ओडिसा रो केते सरकारी जगह को एही बीजेडी रो नेता मंत्री माने कब्जा करि रखि दिले। एबे धीरे धीरे ता सब सामना को आसुछि। 25 वर्ष शासन काल रे ओडिसावासी को अंधार रे रखिकि एमिति ओडिसा रा राजस्व को लुटा जायकि ओडिसा रा निरीह गरीब लोक मानक पाखरे मौलिक सुविधा न पहुंचेकि किछि मुष्टिमय लोक माननकु आज पूरा ओडिसा को लुटिया पे दिया जायछि। तमिलनाडु अण ओडिया माने खनि खादान लुटि नै गले। आ ओडिसा रे थिबा ए बांग्लादेशी रोहिंग्या मानकु ओडिसा रा आदिवासी भाई भोडी मानकर जमी को बांटी दिया जाउथला। ए 100 एकर जमी कब्जा करिया पछरे तहसीलदारकर समर्थन सहित बीजेडी नेता प्रदीप माझीकर भी मध्ये समर्थन अछि। एमिति के चेर भी मध्ये पांडु बाबूଙ୍କ पर्यंत भी मध्ये लंबी थाई पारे, चांदाटा पांडु बाबूଙ୍କ पर्यंत भी आसु थाई पारे। केवल मालकानगिरी जिल्ला रो नुह, आम ओडिसा रो एमिति अनेक आदिवासी अध्युषित अंचल रे आदिवासी लोक मानकर जमी को मिशनरी माने कब्जा करि रखिचंदी। सेमानको प्रलोभन देखाई कि धर्मांतरीकरण करिकि सेमानक जमी सहित पूरा जंगल को कब्जा करा जाउची। आ ए सब घटना मानकर भी मध्ये ओडिसा सरकार ध्यान दबा निहाती आवश्यक। आ ए 100 एकर स्कैम विषय जेतेबेले सरकार को जणा पड़िला, एबे सांगे सांगे ओडिसा रो नुवा सरकार माने बीजेपी सरकार तत्पर है कि से जगह ऊपर एबे जांच चलची। मालकानगिरी कलेक्टर को अधीन रे सेठी मध्ये रेड मध्ये करा जायची। आ बहुत अल्प दिन भितरे राजस्व मंत्री कहउचंदी सेठी थिबा समस्त इलीगल प्रॉपर्टी ऊपर बुलडोजर चलीबे भी मध्ये आरंभ होई जिवो। तो केवल एई जगह नुवा, ओडिसा रे थिबा एमिति अनेक जगह जो जगह को पांडु बाबूंकर कीर्तदास माने आज बांटी देइथिले, एई परि किछि मुष्टिमेय लोक मानको सबु जगह पर बुलडोजर चलीबा आवश्यक। आ सेई जमी गुडी को आज भूमिहीन निरीह गरीब लोकन को बांटी दबा निहाती आवश्यक। तो सरकार जो पदक्षेप नैचंती एई जगह ऊपर बुलडोजर चढ़िबो आ यथाशीघ्र जांच पे जो रिपोर्ट दैचंती सेति तो सरकार को बहुत बहुत धन्यवाद। आ आगामी दिन रे जो माने मध्ये एई प्रकार काम करिसंती सेमान ऊपर यथाशीघ्र कार्यानुष्ठान हबा निहाती आवश्यक। एउड आपण माने ओडिसावासी भाबंतु ए 25 वर्षर एकर स्वच्छ शासन रे केमिति जणे जंगल भितरे 100 एकर जमी कब्जा करिनेले। ना नवीन बाबू जानि पाइले, ना से अंचलर कलेक्टर जानि पाइले, ना पांडु बाबू जानि पाइले जे चारियाडे हेलिकॉप्टर बुलथुले गले। तो एउड आपण माने भाबंतु कि एमाने तो 25 वर्षर एतिकी करिसंती, जदि आउ 5 वर्ष शासन करिथांदे एमाने पूरा ओडिसा टाको खोल कर दैथांदे। सेति कहते नहीं कालिया सबू देखुची आ ठीक समय ठीक हिसाब करिवो। आ सेति तो ओडिसा रो ए भ्रष्टाचार सरकार रो आज निपात हेची। आ सेति आपण माने कमेंट रे कहिबे कि 25 वर्ष भ्रष्टा सरकार हटै कि ओडिसावासी ठीक करिसंती ना भूल करिसंती। आ आपण मानक अंचल रे जदि एमिति को कीर्तदास माने सरकारी जमी को कब्जा करिकि रखिसंती, ताले आपण माने भी मध्ये आवाज उठांतु आ सरकार पाखरे जणांतु, सेमानक जागा रे भी मध्ये बुलडोजर चलीबा आरंभ होई जिवो। रहिले जय जगन्नाथ।